अस्सलाम वालेकुम नाजरीन, वेलकम बैक। सुनिए स्टोरी का पार्ट 2। मगर मेरे और मेरे बच्चों के लिए तो जैसे वक्त ठहर गया था। हर गुजरते दिन के साथ मेरा ये ख्याल शिद्दत पकड़ने लगा कि ज़मीन बाज़ोकात फैल जाती है और बाज़ोकात सुकड़ते सुकड़ते एक डब्बा नुमा कमरे की शक्ल इख्तियार कर लेती है, जिसमें सांस लेना मुहाल और दम घुटने लगता था। और ज़मीन पर हर तरफ रेंगते हुए सांप तेजी से अपनी जानिब बढ़ते हुए महसूस होते, जो मेरे वजूद के गिर्द लिपट कर रात की स्याही को और स्याह करना चाहते हैं। उसे डसकर उसके खून से लुत्फ अंदोज होकर खुद को उस पर मुसल्लत करने की ख्वाहिश में एक दूसरे से लड़ते हैं। और दिन ब दिन मेरे गिर्द दायरा तंग होने लगता है। जिंदगी भी गली की तरह तंगो तारीक अंधेरों में डूबी हुई। ऐसी ही कुछ हालत घर की भी थी। छोटे से दो तंगो तारीक किचन नुमा कमरे, एक कमरे में दो चारपाइयां जो बमुश्किल एक दूसरे के साथ जोड़कर बिछाई हुई थी। दूसरे कमरे में चटाई बिछी थी जो जगह जगह से फटी हुई और मैली थी, जिसे देखकर कराहियत महसूस होती। दीवारों से जा बजा उखड़ा हुआ पलस्तर मुकम्मल घुटनज़दा माहौल का नक्शा दिखा रहा था। मगर जब इंसान के अंदर घुटन का बसेरा हो तो बाहर की घुटन महसूस नहीं होती, बल्कि दब जाती है। शौहर के होते में हमेशा बन संवर कर रहती थी। साल में 2 नए जोड़े तो मिल जाते थे। मुझे उन औरतों पर हैरानी होती जिन्हें ख्याल रखने वाले शौहर की कदर नहीं होती, जिन्हें अपना घर कैद खाना लगता है, जो अपने शौहर की भरी महफिल में बुराइयां करती थी, जिनको शौहर की कम कमाई से मसला होता है। काश वो देख पाएं कि 2 रुपए भी किस तरह कमाए जाते हैं। लोगों की बुरी नज़र से बचाकर रखने वाला आपके सर का साहिबान आपके लिए कितनी बड़ी नेमत है। मुझमें और मेरे शौहर में तो बहुत मोहब्बत थी। सभी कहते थे कि तुम पर सुहाग का बहुत रूप आया है। शायद वक्त और हालात के सामने महसूसात भी ख्वाहिशात और जज्बात की तरह दम तोड़ देती हैं, मगर इंसान मजबूरन खुद को जिंदगी के बेहंगम सफ़र पर घसीटता चला जाता है, क्योंकि जिंदगी का बोझ खुद ही उठाना पड़ता है। उसे हम बांट नहीं सकते। कदम डगमगाएं या सांसों की डोरी उलझने लगे, खुद को समझाना पड़ता है, क्योंकि भूख बहुत जालिम होती है, किसी मंतक और दलील को नहीं मानती। जब पेट में भूख से अंगारे फूटने लगें तो सिर्फ उनकी तपिश महसूस होती है, बाकी तमाम जज्बे सर्द पड़ जाते हैं। मैंने भी सर्द जज्बों को कुरेदते कुरेदते बच्चों और अपने पेट की खातिर लोगों के घरों में काम करना शुरू कर दिया। पढ़ी लिखी ना थी, लेकिन अच्छे नकोश की मालिक थी। बड़ी बड़ी आंखें, हल्के गुलाबी होंठ, जो अब किसी हद तक स्याही माइल, और चेहरा मुरझा गया था, मगर अब वो मुरझाया हुआ चेहरा भी खजां रसीदा पत्ते की तरह भला लगता। एक रोज काम से वापस आ रही थी कि गली के नुक्कड़ पर गली का मवाली अपने चंद आवारा दोस्तों के साथ खड़ा नजर आया। ये शादी से पहले भी बहुत तंग करता था। मेरे शौहर का कई बार उससे झगड़ा हुआ था। हर कोई उससे तंग था। मुझको गंदी नजरों से देखते ही उसने अपनी बड़ी बड़ी मूंछों पर हाथ फेरते हुए जुमला कसा, सुना, तू किस आंगन को रोशन कर रही है आजकल? कभी हमारे गरीब खाने में भी आ जा। और दोस्तों के हाथ पर हाथ मारते हुए मकरू सा कह कहा बुलंद किया। उसको कुछ भी कहना मतलब अपनी जबान खराब करना था। लेकिन आज जितने भी लोग उसे समझाने आए थे, वो आगे से बदतमीजी पर उतर आता था। बड़े बुजुर्गों ने तो उसे समझाना ही छोड़ दिया था। उसके घर वाले भी उससे काफी तंग थे। उसकी माँ हर जगह जाकर अपने बेटे की आदत पर रोया करती थी। उस शख्स से भला क्या अच्छाई की उम्मीद की जा सकती थी। मैं मुंह ही मुंह में कुछ बड़बड़ाई, जिसे वो सुनने से कासिर रहा और मूंछों को मरोड़ते हुए बोला, सुन, तो तेरे ही भले की बात कहता हूं, वरना तू मुझे तो जानती ही है। साथ ही कह कहा लगाया, जिससे उसकी बाछें खिल गईं और पीले दांत और स्याह रंगत जिससे वो खौफनाक बल्कि भयानक नजर आने लगा।
کاش اللہ ایسے مردوں کو اٹھا لے تاکہ ہم جیسوں کی زندگی آرام میں آ جائے۔ مجھے بھی غصہ آ گیا کہ کون نہیں جانتا تجھ کمینے کو، جہاں اکیلی عورت دیکھی رال ٹپکاتے ہوئے پہنچ جاتا ہے۔ میری بات پر ایسے ہنسا جیسے میں نے اس کو لطیفہ سنایا ہو۔ بولا غصہ تھوک دے، اور آگے بڑھتے ہوئے میرا ہاتھ پکڑتے ہوئے بولا، یہ خوبصورت ہاتھ لوگوں کے برتن مانجنے کے لیے ہیں کیا پگلی؟ میں غصے سے اسے دیکھنے لگی۔ میں ہاتھ چھڑانے کی کوشش کرنے لگی، تبھی کان کھجاتے ہوئے کچھ سوچنے لگا اور تھوڑی دیر تک بولا، اگر تو چاہی تو تھوڑی سی محنت سے زیادہ پیسہ کما سکتی ہے، بس تھوڑی سی۔ میں آج ہی بیگم سے بات کر لوں گا، تجھے پا کر وہ بہت خوش ہوگی۔ طوائف کے کوٹھے پر کام کرنے والا مرد تھا، دن میں کتنی عورتوں کو چھوتا ہوگا، نازک کلیوں کو مرجھا دیتا ہوگا۔ اس کے چہرے پر ہیبت سی ہوتی تھی۔ مجھے سوچتا ہوا دیکھ کر دوبارہ سے بولا کہ بیگم تجھے تراش کر ہیرا بنا دے گی، لاکھوں کے دام ملیں گے۔ وہ مجھے طوائف خانے میں جانے کے مشورے دے رہا تھا۔ میں غصے سے بولی کہ مردود، آئندہ اپنی شکل نہ دکھانا مجھے۔ میں برتن دھو لوں گی، پر عزت کا سودا کر کے بچوں کے منہ میں حرام کا نوالا نہ ڈالوں گی، میں نے حتمی انداز میں کہا۔ یہ سنتے ہی کامی نے زوردار کہا لگایا، جیسے میرا مذاق اڑایا ہو۔ بلڈ پریشر ہائی ہو چکا تھا، اس کے منہ لگنا ہی نہیں چاہیے تھا۔ کیوں حرام حلال کے چکر میں پڑتی ہے؟ غریب کی کون سی عزت؟ اس کی تو بھوک ہوتی ہے، بس بھوک۔ بھوک کا لفظ فضا میں دیر تک گونجتا رہا۔ خیر، جب بھی آنا چاہے، بیگم کا کوٹھا تیرے لیے کھلا ہے۔ لعنت بھیجتی ہوں تجھ پر اور تیری بیگم کے کوٹھے پر۔ یہ کہتے ہی میں نے حقارت آمیز نظروں سے کامی کو دیکھتے ہوئے زمین پر تھوکا اور تھکے ہارے قدموں سے وجود گھسیٹتے ہوئے تنگ گلی کی طرف بڑھنے لگی، جو قدرے تاریکی میں ڈوبی ہوئی تھی۔ غصے سے چہرہ سرخ ہو گیا تھا۔ دھیرے دھیرے میں نظروں سے اوجھل ہونے لگی اور گلی کی آوارہ کتوں کے بھونکنے کی آوازیں دور تک سنائی دے رہی تھیں۔ شب و روز مشکل سے ہی صحیح لیکن گزار رہے تھے۔ میری بچیاں بہت صابر تھیں، کبھی انہوں نے مجھ سے فرمائش نہ کی۔ ناظرین، اس سٹوری کا بقیہ اسے سننے کے لیے واچ کریں پارٹ 3۔ امید ہے آپ کو ہماری آج کی سٹوری پسند آئی ہوگی۔ ہماری ہر آنے والی نئی ویڈیو کو سننے کے لیے ہمارے چینل کو سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کو پریس کر دیں۔ ہماری ویڈیو کو لائک اور شیئر کر دیں۔ اسی کے ساتھ دیں مجھے اجازت۔ اللہ حافظ۔